दोस्तों, आज आपने बहुत ही एक अच्छी पौराणिक ज्ञान री बात सुणावां। तो आज री मेन बात रो टाइटल ओ है दोस्तों, कि जो भी पराई नारी रे संग सेवा करे और आपरे मित्र री पत्नी रे साथ रे मायने बदसलूकी करे और बिने साथ रे माय कुकर्म करे तो बिने भगवान कांई सजा दिया करे। और जो जीव हत्यावां करावे और जीव हत्यावां करावणी, गौ माता ने बेकदर राखे, माता पिता री कदर नी करे, तो बाने भगवान कौन सी नरक रे मायने भेजिया करे। तो इने बारे रे मायने राजा जनक और धर्मराज जी री बहुत ही अच्छी ज्ञान री बात है। राव जी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम और जय महादेव री, जय बाबा री और जय सिया राम। तो दोस्तों, आ सुणो, बहुत ही अच्छी ज्ञान री बात है। और जो चैनल माथे नया मेहमान हो, बे चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो साहब। आप हूँ आ खास रिक्वेस्ट है कि आपरो एक एक सब्सक्राइबर म्हारे वास्ते बहुत ही अनमोल होया करे। तो इण वास्ते दोस्तों, आप सभी मित्रों रो सहयोग होवे तो इनो म्हारो चैनल भी आगे बढ़तो रहवे और म्हारो भी मन बढ़े और नित नई आपने अच्छी अच्छी ज्ञान री बातां आपरी सेवा में पेश करता रहवां। तो अब सुणो, आ बहुत ही अच्छी ज्ञान री कहानी। हुंकारो देवे गोविंद राम जी। तो गोविंद राम जी, देखो, कोई भी आदमी वो, अर चाहे भली जको खोटा कर्म करियोड़ा वे है, बिनो तो वो फल भोगणो ही पड़े। पड़े। जद कवि कह्यो है के है नी, काजी कलमां तू पढ़ेर कदेक कलमां मोड़सी, दांतण काटां बो हरि दफ्तर में छापे, तो माथो काटे बाने कुण छोड़सी? छोड़सी। तो विद्वान लोग कह्यो है कि ग्यारस अमावस पूनम रे दिन आपां है जको नीम रो दांतण तोड़ां तो ही गोविंद राम जी आपां दोषी बाजां। बाजां। क्यों अपने सनातन धर्म में कई नेम राखणा पड़े। अरे। तो गोविंद राम जी, जीव बदलो हुया करे, वो चाहे भली 100 जन्म बीत जा, तो ही कदई बदलो छूटे कोई नहीं। तो इण आपां संसार रे मायने भगवान आपां ने भेजिया है, आपां मनुष्य देह धारण आया हां। अरे। तो दुनिया में कई अच्छा अच्छा काम है, भगवान हरि भक्ति करो, प्रथम तो माता पिता री सेवा करो, तो बाद में भक्ति करियोड़ी है जो कोई काम आवे। आवे। और हाथूं दान पुण्य करो, गौ माता री सेवा करो, चिड़ी कमेड़ी ने चुगो देवो। देवो। पण अब बिना मतलब री बात, पसवाड़े पड़ियो बोझ, मत हीणो माथे लियो। कई कई एड़ा आदमी बैठा है। अरे। तो गोविंद राम जी, आज इण बात रो म्हारो केवणो मेन तात्पर्य ओई है सब मित्रां ने। बताओ। के भाई कई कई लोग देखो, अपने जो सनातन धर्म रे मायने एड़ी बातां है कि भाई इण बात रो दोष लागे, इण बात रो है जको बहुत ही महापाप लागे। लागे। अब आपां तो है जको कोई एड़ो धन पशु वे वो बोपारी ने नी दां, नी अपन घरे धनपित है राखियोड़ो पालियोड़ो है नी। अरे। अब कई है जको अड़ोसी पड़ोसी रे वे न बिचे दौड़न जान कही, ले रे भाई हाल हूँ थारे हाथे हाल, अर बिने वे पाडा ऊभा होदो कराई दूं, तू ले जा थने ढंगूं दिराई देऊं। अरे। तो ओ पसवाड़े पड़ियो बोझ है जो ओ पाप ओढ़णो बहुत ही खराब हुया करे। खराब। और कई लोग कांई करे गोविंद राम जी के गाय राखे और गाय राखे उण टाइम रे मायने अब देखो स्वार्थ रे वास्ते गौ माता ने है जको आपां पाळां हां। और वा गौ माता बहुत ही, मतलब देखो कितनी पर उपकारी वे के गौ माता रो छंगार काम आवे और गौ माता रो गोबर काम आवे। आवे। और गौ माता दूध देवे, बिनो है आपां दही बणावां, बिने मथन माखण बणावां, तेरवो रतन घी बणे है। बणे। और बाई गोविंद राम जी गाय बूढ़ी वे, अर मुंडा मूं दांत पड़ जावे, अन ब्यावण थक जावे। अरे। उण टेम रे मायने ले होटो लारे पड़े रे भलाड़िया गुदड़िया जा रे भाईड़ा, तो घोड़ो लारो ही को छोड़े नी। अरे। अब बा बूढ़ी हुई, 12 महीना रे, 2 साल रे, 3 साल रे, एक बात है, काटा 4 महीना ही रे। वाह, वाह। अब उम्र भर तो बिनो दूध पियो, अर एन बिने मायने कमजोरी न बुढ़ापो आयो, न बापड़ी ने ढाणी ऊं बारे काढ़ दी। अरे। तो पछे गोविंदराम जी उण गऊ माता री बहुत ही दुराई लाग्या करे। अरे। अर बा गऊ माता पछे कांकड़ में जावे तो आगे कंटीला तार न बीजा न झटका मशीनां न कई लागोड़ी। अरे। अर बेड़ी बूढ़ी कमजोर गाय रे एक बार झटको लागे न कोई खाई में पड़ जा, अर पछे बिन जीवती ने बे कुत्ता तोड़ तोड़ न बिनी बुरी हालत करे। करे। तो ओ एक बहुत ही बड़ो महापाप है कि कारण कई लोग तो एड़ा है कि माता पिता री सेवा नी करे तो बे तो पछे गऊ माता री सेवा करे ही कठूं, बांरो स्वार्थ मिटिया पछे उण गाय ने बारे काढ़ देवे। तो इणी प्रकार और इणी तरीके माथे आ एक बहुत ही अच्छी राजा जनक री बात है। क्या वो सा? तो एक समय री बात है गोविंदराम जी, देखो राजा जनक वैदेही बहुत ही महान भगत हा। अरे। तो राजा जनक आयु परवाणे और आप है जको आपरो शरीर छोड़ परा और सीधा बैकुंठ री है जको तैयारी कर लेवे। अब बैकुंठ री तैयारी हुई उण टाइम रे मांई विद्वान लोगां रा कहणो है, अर के गोविंद जी धर्मराज जी ने ठा पड़ी। पड़ी। ओ हो हो, पृथ्वी लोक रे मायने अर मिथिला नरेश भगवान जेड़ा भगवान रा जीव राजा जनक। हाँ, हाँ। और आप है जको आज शरीर छोड़ दियो है, तो धर्मराज जी है जको आपने केवूं आपरा गुप्तचर भेजिया है। अरे। अब धर्मराज जी रा फरिश्ता आया विमान ले परान, अर आय परान है देह जको बैकुंठ राजा जनक ने लेन रवाने होया। अब बे फरिश्ता आया उण टेम रे मायने, अर धर्मराज जी आदेश दियो राजा जनक री बा आत्मा ही। बताओ। तो बिण आत्मा रो पाछो है जको राजा जनक रो रूप बणाई दियो। बणायो। अब उठूं विमान रे मायने है जको राजा जनक चाले, राजा जनक को रे भाई थे? के म्हाने धर्मराज जी भेजिया है और मैं धर्मराज जी रे आगे काम करां, चित्रगुप्त म्हारो नाम है। अच्छा। और मैं जको कोई भी धर्मी आत्मा हुवे बिने लेवणे वास्ते मैं जाया करां। जावां। और जो पापी दुष्टी हत्यारा हुवे बाने बे जम है जको बांरो पछे रूप ही बड़ो खतरनाक भयानक रूप है। होवे। अब बे चित्रगुप्त ले परा राजा जनक ने विमान रे द्वारा न बेता बेता आपने केवूं, अर बीचे मार्ग रे मायने गोविंद जी जोर जोर हूं किलकारियां री आवाज आई। अब कोई तो केवे रे खावे रे खावे, कोई कह रे बचावो, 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 हाय त्राय मचियोड़ी। अरे। अब बा हाय त्राय मचियोड़ी न हाको योड़ो अणगिणत रा लोग जोर जोर हूं बठे कूके है। कूके। के राजा जनक है जको बा धर्मराज जी रा फरिश्ता ने कह्यो रे भाई, अर थोड़ो थारो विमान ढाबो। अरे। अर ओ हाको केरो हुणीजे अठीने जीवणे हाथ ने। वो हुणो। ए देख न बोलिया, ओ राजा जनक, आप तो बहुत ही भगत हो। अरे। और महान दयावान हो, गुणवान हो, अर आपने तो सीधा है जको स्वर्ग बैकुंठ री प्राप्ति है। अरे। अर आप एड़ी बातां रो मत पूछो। वाह, वाह। के गोविंद राम जी, राजा जनक ने दया आई। आई। ए भगवान, कोई भी कष्ट रे मायने हुवे, जणे ज बो रोणे री आवाज निकले, कष्ट बिना है जको इत्तो बो बुरी तरह डाडे कोई नी। अब देख बोलिया, रे भाई फरिश्ता, थे विमान ढाबो, अर निंगे करन आवो, कोई न कोई दुखी है। है। अब कासी तकी छेटी हूं है जको विमान रोकियो है। अरे। अर विमान रोकता ही उठे वा आवाज राजा जनक ने हुणीजी, उण टेम रे मायने कानी। ए देख न बोलिया, बाबजी, आप राजा जनक हो, अर ओ है नरक लोक। अरे। है के आ है नरक लोक है, अर आपरे नरक लोक रे तो कीं लेण देणो ही कोई है नी। तो आपने तो सीधा धर्मराज जी बुलाया है आपरे खने। अरे। अर आप आरू नरक आळा हूं बात मत करो, ए पापी दुष्ट हत्यारा है जको आपरे कर्मां रो फळ भोग रिया है। बाबा। तो एड़ा पापियां हूं बात करणा रो गोविंद जी दोष लाग्या करे है। लागे। अब उण टाइम में राजा जनक देख न बोलिया, रे भाई, कोई भी विपता में हुवे, अर बो मदद री गुहार लगाई देवे, तो बिने हुवे जड़ी मदद करणी चाहिए। करणी चाहिए। अब राजा जनक उण जागा नरक आळा बिण एरिया में ऊभा, अर अठीनूं आथूणलो बायरो छूटो जको बा राजा जनक रे शरीर छुई परो न बा हवा जावे उठीने। अरे। अब बिण हवा हूं ई गोविंद जी बे नरक रा अधिकारी जिता भी वे दुष्ट लोग हा, अरे। बांरे शरीर रे मायने आराम वापरणो हरू हुयो। बाबा। उण टाइम में राजा जनक है, बांने 50 पांवडा अळगा रिया नजदीक आगो, कह्यो रे भाई, अर थे कुण हो न इण तरीके थे क्यों कूको रे? कूको। उण टाइम में भगवान धर्मराज जी रा फरिश्ता देख बोलिया, बाबजी, ए नरक रा कुंड रे मायने आपरो नरक भोगे है। भोगे। अर आंरे हाथूं ज पाप करियोड़ा है, जका पाप ए भोगे। भोगे। उण टाइम रे मायने राजा जनक रे भाई, अगर जे म्हारूं कीं होतो वे, तो मैं आंरो है जको भलो कर दूं। कर दूं। अब अठीनूं राजा जनक ने बे देखन बोलिया, बाबजी, आपने जको छुई न हवा आई नी म्हारी साइड रे मायने, बाबा। बिण हवा हूं ई म्हे पवित्र होगा, अर म्हारे शरीर रे मायने म्हाने आराम मिल गियो। अर जे राजा जनक आप अठे जे ऊभा रेवो न आपरा म्हे दर्शन करणा हूं ई म्हारो भलो हुयो है। होवे। तो आप रोजीना म्हाने अठे दर्शन देवो, तो म्हारे जितो भी दुख है नरक रो जको सारो मिट जावे। अब उणी जागा माथे राजा जनक खड़ा खड़ा विचार करियो, वा रे भगवान, वा रे ईश्वर, देखो, अब आंने कोई ने तो कीड़ा न बे मोटी मोटी लट्टां खावे है। खावे। अर सुई, छोटोड़ी सुई री नोक जेड़ा जेड़ा बांरे तीखा दांत है। अरे। अर बे बांरे जागा जागा जित्ता शरीर माथे रोम हुवे, इत्ती जागा हूं बांरो बे खून पिए। पिए। अर बे लोग किरावे, अरे हे माँ, हे माँ, दुख पावां। कारण पहली पाप करता तो मन में होचियो कोनी। वाह, वाह। अर भगवान है जको सहस गुणा मिलाई परो न पाछो बिणो पाप रो है जको भरणो भराया करे। करे। अब उणी टेम रे मायने राजा जनक विण जागा ऊभा दया करी रे, म्हारे रुकण वारो भलो होई, तो भाई मैं ही थोड़ो। दोस्तों, आज आपने बहुत ही एक अच्छी पौराणिक ज्ञान री बात सुणावां। तो आज री मेन बात रो टाइटल ओ है दोस्तों, कि जो भी पराई नारी रे संग सेवा करे और आपरे मित्र री पत्नी रे साथ रे मायने बदसलूकी करे और बिने साथ रे माय कुकर्म करे तो बिने भगवान कांई सजा दिया करे। और जो जीव हत्यावां करावे और जीव हत्यावां करावणी, गौ माता ने बेकदर राखे, माता पिता री कदर नी करे, तो बाने भगवान कौन सी नरक रे मायने भेजिया करे। तो इने बारे रे मायने राजा जनक और धर्मराज जी री बहुत ही अच्छी ज्ञान री बात है। राव जी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम और जय महादेव री, जय बाबा री और जय सिया राम। तो दोस्तों, आ सुणो, बहुत ही अच्छी ज्ञान री बात है। और जो चैनल माथे नया मेहमान हो, बे चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो साहब। आप हूँ आ खास रिक्वेस्ट है कि आपरो एक एक सब्सक्राइबर म्हारे वास्ते बहुत ही अनमोल होया करे। तो इण वास्ते दोस्तों, आप सभी मित्रों रो सहयोग होवे तो इनो म्हारो चैनल भी आगे बढ़तो रेवे और म्हारो भी मन बढ़े और नित नई आपने अच्छी अच्छी ज्ञान री बातां आपरी सेवा में पेश करता रेवां। तो अब सुणो, अब बहुत ही अच्छी ज्ञान री कहानी। हुंकारो देवे गोविंद राम जी। तो गोविंद राम जी, देखो, कोई भी आदमी वो, अर चाहे भली जको खोटा कर्म करियोड़ा वे है, बिनो तो वो फल भोगणो ही पड़े। पड़े। जद कवि कह्यो है के है नी, काजी कलमा तू पढ़ेर कदेक कलमा मोड़सी, दांतण काटां बो हरि दफ्तर में छापे, तो माथो काटे बाने कुण छोड़सी? छोड़सी। तो विद्वान लोग कह्यो है कि ग्यारस अमावस पूनम रे दिन आपां है जको नीम रो दांतण तोड़ां तो ही गोविंद राम जी आपां दोषी भाजां। भाजां। क्यों अपणे सनातन धर्म में कई नेम राखणा पड़े। अरे। तो गोविंद राम जी, जीव बदलो हुया करे, बो चाहे भली 100 जन्म बीत जा, तो ही कदई बदलो छूटे कोई नी। तो इण आपां संसार रे मायने भगवान आपां ने भेजिया है, आपां मनुष्य देह धारण आया हां। अरे। तो दुनिया में कई अच्छा अच्छा काम है। भगवान हरि भक्ति करो, प्रथम तो माता पिता री सेवा करो, तो बाद में भक्ति करियोड़ी है जो कोई काम आवे। आवे। और हाथूं दान पुण्य करो, गौ माता री सेवा करो, चिड़ी कमेड़ी ने चुगो देवो। देवो। पण अब बिना मतलब री बात, पसवाड़े पड़ियो बोझ, मत हीणो माथे लियो। कई कई एड़ा आदमी बैठा है। अरे। तो गोविंदराम जी, आज इण बात रो म्हारो केवणो मेन तात्पर्य ओ ई है सब मित्रां ने। बताओ। के भाई कई कई लोग देखो, अपणे जो सनातन धर्म रे मायने एड़ी बातां है के भाई इण बात रो दोष लागे, इण बात रो है जको बहुत ही महापाप लागे। लागे। अब आपां तो है जको कोई एड़ो धन पशु है वो बोपारी ने नी दां, नी अपणे घरे धनपित है राखियोड़ो पालियोड़ो है नी। अरे। अब कई है जको अड़ोसी पड़ोसी रे वे न बिचे दौड़न जान कही, ले रे भाई हाल, हूँ थारे हाथे हाल, अर बीने वे पाडा ऊबा होदो कराई दूं, तू ले जा, थने ढंगूं दिराई देऊं। अरे। तो ओ पसवाड़े पड़ियो बोझ है जो ओ पाप ओढ़णो बहुत ही खराब हुया करे। खराब। और कई लोग काई करे गोविंदराम जी के गाय राखे और गाय राखे उण टाइम रे मायने। अब देखो स्वार्थ रे वास्ते गौ माता ने है जको आपां पाळां हां। और वा गौ माता बहुत ही, मतलब देखो कितनी पर उपकारी वे के गौ माता रो छंगार काम आवे और गौ माता रो गोबर काम आवे। आवे। और गौ माता दूध देवे, बिनो है आपां दही बणावां, बिने मथन माखण बणावां, तेरवो रतन घी बणे है। बणे। और बाई गोविंदराम जी गाय बूढ़ी वे, अर मुंडा मूं दांत पड़ जावे, अन ब्यावणूं थक जावे। अरे। उण टेम रे मायने ले होटो लारे पड़े रे बलाड़िया गुदड़िया जा रे भाईड़ा, तो घोड़ो लारो ही को छोड़े नी। अरे। अब बा बूढ़ी हुई, 12 महीना रे, 2 साल रे, 3 साल रे, एक बात है, काटा 4 महीना ही रे। वाह, वाह। अब उम्र भर तो बिनो दूध पियो, अर एन बिने मायने कमजोरी न बुढ़ापो आयो, न बापड़ी ने ढाणी बारे काढ़ दी। अरे। तो पछे गोविंदराम जी उण गौ माता री बहुत ही दुरई लाग्या करे। अरे। अर बा गौ माता पछे कांकड़ में जावे तो आगे कंटीला तार न बीजा न झटका मशीनां न कई लागोड़ी। अरे। अर बेड़ी बूढ़ी कमजोर गाय रे एक बार झटको लागे न कोई खाई में पड़ जा, अर पछे बिन जीवती ने बे कुत्ता तोड़ तोड़ न बिनी बुरी हालत करे। करे। तो ओ एक बहुत ही बड़ो महापाप है। के कारण कई लोग तो एड़ा है कि माता पिता री सेवा नी करे तो बे तो पछे गौ माता री सेवा करे ही कठूं, बारो स्वार्थ मिटिया पछे उण गाय ने बारे काढ़ देवे। तो इणी प्रकार और इणी तरीके माथे आ एक बहुत ही अच्छी राजा जनक री बात है। क्या वो सर? तो एक समय री बात है गोविंदराम जी, देखो राजा जनक वैदेही बहुत ही महान भगत हा। अरे। तो राजा जनक आयु परवाणे और आप है जको आपरो शरीर छोड़ परा और सीधा बैकुंठ री है जको तैयारी कर लेवे। अब बैकुंठ री तैयारी हुई उण टाइम रे मांई विद्वान लोगां रा कहणो है, अर के गोविंद जी धर्मराज जी ने ठा पड़ी। पड़ी। ओ हो हो, पृथ्वी लोक रे मायने अर मिथिला नरेश भगवान जेड़ा भगवान रा जीव राजा जनक। हाँ, हाँ। और आप है जको आज शरीर छोड़ दियो है, तो धर्मराज जी है जको आपने कहूँ आपरा गुप्तचर भेजिया है। अरे। अब धर्मराज जी रा फरिश्ता आया विमान ले परान, अर आय परान है देह जको बैकुंठ राजा जनक ने लेन रवाने होय गया। अब बे फरिश्ता आया उण टेम रे मायने, अर धर्मराज जी आदेश दियो राजा जनक री बा आत्मा ही। बताओ। तो बिण आत्मा रो पाछो है जको राजा जनक रो रूप बणाई दियो। बणायो। अब उठूं विमान रे मायने है जको राजा जनक चाले, राजा जनक को रे भाई थे? के म्हाने धर्मराज जी भेजिया है और मैं धर्मराज जी रे आगे काम करां, चित्रगुप्त म्हारो नाम है। बस। और मैं जको कोई भी धर्मी आत्मा वे बिने लेवणे वास्ते मैं जाया करां। जावां। और जो पापी दुष्टी हत्यारा वे बाने बे जम है जको बारो पछे रूप ही बड़ो खतरनाक भयानक रूप है। होवे। अब बे चित्रगुप्त ले परा राजा जनक ने विमान रे द्वारा न बैठा बैठा आपने केवूं, अर बीचे मार्ग रे मायने गोविंद जी जोर जोर हूं किलकारियां री आवाज आई। अब कोई तो केवे रे खावे रे खावे, कोई कह रे बचावो, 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 हाय त्राय मचियोड़ी। अरे। अब बा हाय त्राय मचियोड़ी न हाको वियोड़ो, अणगिणत रा लोग जोर जोर हूं बठे कूके है। कूके। के राजा जनक है जको बा धर्मराज जी रा फरिश्ता ने कह्यो रे भाई, अर थोड़ो थारो विमान ढाबो। अरे। अर ओ हाको केरो हुणीजे अठीने जीवणे हाथ ने। वो हुणो। ए देखन बोलिया, ओ राजा जनक, आप तो बहुत ही भगत हो। अरे। और महान दयावान हो, गुणवान हो, अर आपने तो सीधा है जको स्वर्ग बैकुंठ री प्राप्ति है। अरे। अर आप एड़ी बातां रो मत पूछो। वाह। कह गोविंद राम जी, राजा जनक ने दया आई। आई। ए भगवान, कोई भी कष्ट रे मायने हुवे, जणे ज बो रोणे री आवाज निकले, कष्ट बिना है जको इत्तो बो बुरी तरह डाडे कोई नी। अब देख बोलिया, रे भाई फरिश्ता, थे विमान ढाबो, अर निंगे करन आवो, कोई न कोई दुखी है। है। अब कासी तकी छेटी हूं है जको विमान रोकियो है। अरे। अर विमान रोकतां ई उठे वा आवाज राजा जनक ने हुणीजी, उण टेम रे मायने कानी। ए देख बोलिया, बाबजी, आप राजा जनक हो, अर ओ है नरक लोक। अरे। है के आ है नरक लोक है, अर आपरे नरक लोक रे तो कीं लेण देणो ही कोई है नी। तो आपने तो सीधा धर्मराज जी बुलाया है आपरे खने। अरे। अर आप म्हारूं नरक आळा हूं बात मत करो, ए पापी दुष्ट हत्यारा है जको आपरे कर्मां रो फळ भोग रिया है। बाबा। तो एड़ा पापियां हूं बात करणा रो गोविंद जी दोष लाग्या करे है। लागे। अब उण टेम में राजा जनक देख न बोलिया, रे भाई, कोई भी विपता में हुवे, अर बो मदद री गुहार लगाई देवे, तो बिने हुवे जेड़ी मदद करणी चाहिए। करणी चाहिए। अब राजा जनक उण जागा नरक आळा बिण एरिया में ऊबा, अर अठीनूं आथूणलो बायरो छूटो जको बा राजा जनक रे शरीर छुई परो न बा हवा जावे उठीने। अरे। अब बिण हवा हूं ई गोविंद जी बे नरक रा अधिकारी जिता भी वे दुष्ट लोग हा, अरे। बांरे शरीर रे मायने आराम वापरणो हरू हुयो। बाबा। उण टेम में राजा जनक है, बांरे 50 पांवडा अळगा रिया नजदीक आगो, कह्यो रे भाई, अर थे कुण हो न इण तरीके थे क्यूं कूको रे? कूको। उण टेम में भगवान धर्मराज जी रा फरिश्ता देख बोलिया, बाबजी, ए नरक रा कुंड रे मायने आपरो नरक भोगे है। भोगे। अर आंरे हाथूं ज पाप करियोड़ा है, जका पाप ए भोगे। भोगे। उण टेम रे मायने राजा जनक, रे भाई, अगर जे म्हारूं कीं होतो वे, तो मैं आंरो है जको भलो कर दूं। कर दूं। अब अठीनूं राजा जनक ने बे देखन बोलिया, बाबजी, आपने जको छुई न हवा आई नी म्हारी साइड रे मायने, बाबा। बिण हवा हूं ई मैं पवित्र होगा, अर म्हारे शरीर रे मायने म्हाने आराम मिल गियो। अर जे राजा जनक आप अठे जे ऊबा रेवो न आपरा मैं दर्शन करणा हूं ई म्हारो भलो हुयो है। होवे। तो आप रोजीना म्हाने अठे दर्शन देवो, तो म्हारे जितो भी दुख है नरक रो जको सारो मिट जावे। अब उणी जागा माथे राजा जनक खड़ा खड़ा विचार करियो, वा रे भगवान, वा रे ईश्वर, देखो, अब आंने कोई ने तो कीड़ा न बे मोटी मोटी लट्टां खावे है। खावे। अर छोटोड़ी सुई री नोक जेड़ा जेड़ा बांरे तीखा दांत है। अरे। अर बे बांरे जागा जागा जित्ता शरीर माथे रोम हुवे, इत्ती जागा हूं बांरो बे खून पिए। पिए। अर बे लोग किरावे, अरे हे माँ, हे माँ, दुख पावां कारण, पहली पाप करता तो मन में होचियो कोनी। वाह, वाह। अर भगवान है जको शेष गुणा मिलाई परो न पाछो बिनो पाप रो है जको भरणो भराया करे। अरे। अब उणी टेम रे मायने राजा जनक विण जागा ऊबा दया करी रे, म्हारे रुकणो वारो भलो होई, तो भाई मैं ही थोड़ो। दोस्तों, आज आपने बहुत ही एक अच्छी पौराणिक ज्ञान री बात सुणावां। तो आज री मेन बात रो टाइटल ओ है दोस्तों, के जो भी पराई नारी रे संग सेवा करे और आपरे मित्र री पत्नी रे साथ रे मायने बदसलूकी करे और बिने साथ रे माय कुकर्म करे तो बिने भगवान कांई सजा दिया करे, और जो जीव हत्यावां करावे और जीव हत्यावां करावणी, गौ माता ने बेकदर राखे, माता पिता री कदर नी करे, तो बाने भगवान कौन सी नरक रे मायने भेजिया करे? तो इने बारे रे मायने राजा जनक और धर्मराज जी री बहुत ही अच्छी ज्ञान री बात है। राव जी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम और जय महादेव री, जय बाबा री और जय सिया राम। तो दोस्तों, आ सुणो, बहुत ही अच्छी ज्ञान री बात है। और जो चैनल माथे नया मेहमान हो, बे चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो साहब। आप हूँ आ खास रिक्वेस्ट है कि आपरो एक एक सब्सक्राइबर म्हारे वास्ते बहुत ही अनमोल होया करे। तो इण वास्ते दोस्तों, आप सभी मित्रों रो सहयोग होवे तो इनो म्हारो चैनल भी आगे बढ़तो रहवे और म्हारो भी मन बढ़े और नित नई आपने अच्छी अच्छी ज्ञान री बातां आपरी सेवा में पेश करता रहवां। तो अब सुणो, अब बहुत ही अच्छी ज्ञान री कहानी। हुंकारो देवे गोविंद राम जी। तो गोविंद राम जी, देखो, कोई भी आदमी हो, अर चाहे भली जको खोटा कर्म करियोड़ा वे है, बिनो तो वो फल भोगणो ही पड़े। पड़े। जद कवि कह्यो है के है नी, काजी कलमा तू पढ़ेर कदेक कलमा मोड़सी, दांतण काटां बो हरि दफ्तर में छापे, तो माथो काटे बाने कुण छोड़सी? छोड़सी। तो विद्वान लोग कह्यो है कि ग्यारस अमावस पूनम रे दिन आपां है जको नीम रो दांतण तोड़ां तो ही गोविंद राम जी आपां दोषी बाजां। बाजां। क्यों अपने सनातन धर्म में कई नेम राखणा पड़े। अरे। तो गोविंद राम जी, जीव बदलो हुया करे, बो चाहे भली 100 जन्म बीत जा, तो ही कदी बदलो छूटे कोई नी। तो इण आपां संसार रे मायने भगवान आपां ने भेजिया है, आपां मनुष्य देह धारण आया हां। अरे। तो दुनिया में कई अच्छा अच्छा काम है, भगवान हरि भक्ति करो, प्रथम तो माता पिता री सेवा करो, तो बाद में भक्ति करियोड़ी है जो कोई काम आवे। आवे। और हाथूं दान पुण्य करो, गौ माता री सेवा करो, चिड़ी कमेड़ी ने चुगो देवो। देवो। पण अब बिना मतलब री बात, पसवाड़े पड़ियो बोझ, मत हीणो माथे लियो। कई कई एड़ा आदमी बैठा है। अरे। तो गोविंद राम जी, आज इण बात रो म्हारो केवणो मेन तात्पर्य ओई है सब मित्रां ने। बताओ। के भाई कई कई लोग देखो, अपने जो सनातन धर्म रे मायने एड़ी बातां है कि भाई इण बात रो दोष लागे, इण बात रो है जको बहुत ही महापाप लागे। लागे। अब आपां तो है जको कोई एड़ो धन पशु वे बो व्यापारी ने नी दान नी, अपन घरे धनपित है राखियोड़ो पालियोड़ो है नी। अरे। अब कई है जको अड़ोसी पड़ोसी रे वे न बिचे दौड़ न जान कई, ले रे भाई हाल हूँ थारे हाथे हाल, अर बिने वे पाडा ऊबा होदो कराई दूं, तू ले जा थने ढंगूं दिराई देऊं। अरे। तो ओ पसवाड़े पड़ियो बोझ है जो ओ पाप ओढ़णो बहुत ही खराब हुया करे। खराब। और कई लोग काई करे गोविंद राम जी के गाय राखे और गाय राखे उण टाइम रे मायने अब देखो स्वार्थ रे वास्ते गौ माता ने है जको आपां पाळां हां। और वा गौ माता बहुत ही, मतलब देखो कितनी पर उपकारी वे के गौ माता रो छंगार काम आवे और गौ माता रो गोबर काम आवे। आवे। और गौ माता दूध देवे, बिनो है आपां दही बणावां, बिने मथन माखण बणावां, तेरवो रतन घी बणे है। बणे। और बाई गोविंद राम जी गाय बूढ़ी वे, अर मुंडा मूं दांत पड़ जावे, न ब्यावण थक जावे। अरे। उण टेम रे मायने ले होटो लारे पड़े रे बलाड़िया गुदड़िया जा रे भाईड़ा, तो गोड़ लारो ही को छोड़े नी। अरे। अब बा बूढ़ी हुई, 12 महीना रेई, 2 साल रेई, 3 साल रेई, एक बात है, काटा 4 महीना ही रेई। अब उम्र भर तो बिनो दूध पियो, अर एन बिने मायने कमजोरी न बुढ़ापो आयो, न बापड़ी ने ढाणी बारे काढ़ दी। अरे। तो पछे गोविंद राम जी उण गौ माता री बहुत ही दुराई लाग्या करे। अरे। अर बा गौ माता पछे कांकड़ में जावे तो आगे कंटीला तार न बीजा न झटका मशीनां न कई लागोड़ी। अरे। अर बेड़ी बूढ़ी कमजोर गाय रे एक बार झटको लागे न कोई खाई में पड़ जा, अर पछे बिन जीवती ने बे कुत्ता तोड़ तोड़ न बिनी बुरी हालत करे। करे। तो ओ एक बहुत ही बड़ो महापाप है। के कारण कई लोग तो एड़ा है कि माता पिता री सेवा नी करे तो बे तो पछे गौ माता री सेवा करे ही कठूं, बांरो स्वार्थ मिटिया पछे उण गाय ने बारे काढ़ देवे। तो इणी प्रकार और इणी तरीके माथे आ एक बहुत ही अच्छी राजा जनक री बात है। क्या वो सा? तो एक समय री बात है गोविंदराम जी, देखो राजा जनक वैदेही बहुत ही महान भगत हा। अरे। तो राजा जनक आयु परवाणे और आप है जको आपरो शरीर छोड़ परा और सीधा बैकुंठ री है जको तैयारी कर लेवे। अब बैकुंठ री तैयारी हुई उण टाइम रे मांई विद्वान लोगां रा कहणो है, अर के गोविंद जी धर्मराज जी ने ठा पड़ी। पड़ी। ओ हो हो, पृथ्वी लोक रे मायने अर मिथिला नरेश भगवान जेड़ा भगवान रा जीव राजा जनक। हाँ, हाँ। और आप है जको आज शरीर छोड़ दियो है, तो धर्मराज जी है जको आपने केवूं आपरा गुप्तचर भेजिया है। अरे। अब धर्मराज जी रा फरिश्ता आया विमान ले परान, अर आय परान है दे जको बैकुंठ राजा जनक ने लेन रवाने होया। अब बे फरिश्ता आया उण टेम रे मायने, अर धर्मराज जी आदेश दियो राजा जनक री बा आत्मा ही। बताओ। तो बिण आत्मा रो पाछो है जको राजा जनक रो रूप बणाई दियो। बणायो। अब उठूं विमान रे मायने है जको राजा जनक चाले, राजा जनक को रे भाई थे? के म्हाने धर्मराज जी भेजिया है और मैं धर्मराज जी रे आगे काम करां, चित्रगुप्त म्हारो नाम है। बस। और मैं जको कोई भी धर्मी आत्मा वे बिने लेवणे वास्ते मैं जाया करां। जावां। और जो पापी दुष्टी हत्यारा वे बाने बे जम है जको बांरो पछे रूप ही बड़ो खतरनाक भयानक रूप है। होवे। अब बे चित्रगुप्त ले परा राजा जनक ने विमान रे द्वारा न बेता बेता आपने केवूं, अर बीचे मार्ग रे मायने गोविंद जी जोर जोर हूं किलकारियां री आवाज आई। अब कोई तो केवे रे खावे रे खावे, कोई कह रे बचावो, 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 हाय त्राय मचियोड़ी। अरे। अब बा हाय त्राय मचियोड़ी न हाको वियोड़ो, अणगिणत रा लोग जोर जोर हूं बठे कूके है। कूके। के राजा जनक है जको बा धर्मराज जी रा फरिश्ता ने कह्यो रे भाई, अर थोड़ो थारो विमान ढाबो। अरे। अर ओ हाको केरो हुणीजे अठीने जीवणे हाथ ने। वो हुणो। ए देखन बोलिया, ओ राजा जनक, आप तो बहुत ही भगत हो। अरे। और महान दयावान हो, गुणवान हो, अर आपने तो सीधा है जको स्वर्ग बैकुंठ री प्राप्ति है। अरे। अर आप एड़ी बातां रो मत पूछो। वाह, वाह। के गोविंद राम जी, राजा जनक ने दया आई। आई। ए भगवान, कोई भी कष्ट रे मायने हुवे, जणे ज बो रोणे री आवाज निकले, कष्ट बिना है जको इत्तो बो बुरी तरह डाडे कोई नी। अब देख बोलिया, रे भाई फरिश्ता, थे विमान ढाबो, अर निंगे करन आवो, कोई न कोई दुखी है। है। अब कासी तकी छेटी हूं है जको विमान रोकियो है। अरे। अर विमान रोकतां ही उठे वा आवाज राजा जनक ने हुणीजी, उण टेम रे मायने कानी। ए देख बोलिया, बाबजी, आप राजा जनक हो, अर ओ है नरक लोक। अरे। है के आ है नरक लोक है, अर आपरे नरक लोक रे तो कीं लेण देणो ही कोई है नी। तो आपने तो सीधा धर्मराज जी बुलाया है आपरे खने। अरे। अर आप मारू नरक आळा हूं बात मत करो, ए पापी दुष्ट हत्यारा है जको आपरे कर्मां रो फळ भोग रिया है। बाबा। तो एड़ा पापियां हूं बात करणा रो गोविंद जी दोष लाग्या करे है। लागे। अब उण टाइम में राजा जनक देख न बोलिया, रे भाई, कोई भी विपता में हुवे, अर वो मदद री गुहार लगाई देवे, तो बिने हुवे जेड़ी मदद करणी चाहिए। करणी चाहिए। अब राजा जनक उण जागा नरक आळा बिण एरिया में ऊबा, अर अठीनू आथूणलो बायरो छूटो जको बा राजा जनक रे शरीर छुई परो न बा हवा जावे उठीने। अरे। अब बिण हवा हूं ई गोविंद जी बे नरक रा अधिकारी जिता भी वे दुष्ट लोग हा, अरे। बांरे शरीर रे मायने आराम वापरणो हरू हुयो। बाबा। उण टाइम में राजा जनक है, बारे 50 पांवडा अळगा रिया नजदीक आगो, कह्यो रे भाई, अर थे कुण हो न इण तरीके थे क्यों कूको रे? कूको। उण टाइम में भगवान धर्मराज जी रा फरिश्ता देन बोलिया, बावजी, ए नरक रा कुंड रे मायने आपरो नरक भोगे है। भोगे। अर आरे हाथूं ज पाप करियोड़ा है, जका पाप ए भोगे। भोगे। उण टाइम रे मायने राजा जनक रे भाई, अगर जे म्हारूं कीं होतो वे, तो मैं आंरो है जको भलो कर दूं। कर दूं। अब अठीनूं राजा जनक ने बे देखन बोलिया, बावजी, आपने जको छुई न हवा आई नी म्हारी साइड रे मायने, बाबा। बिण हवा ऊं ही मैं पवित्र होगा, अर म्हारे शरीर रे मायने म्हाने आराम मिल गियो। अर जे राजा जनक आप अठे जे ऊभा रेवो न आपरा मैं दर्शन करण ऊं ही म्हारो भलो हुयो है। होवे। तो आप रोजीना म्हाने अठे दर्शन देवो, तो म्हारे जितो भी दुख है नरक रो जको सारो मिट जावे। अब उणी जागा माथे राजा जनक खड़ा खड़ा विचार करियो, वा रे भगवान, वा रे ईश्वर, देखो, अब आने कोई ने तो कीड़ा न बे मोटी मोटी लट्टां खावे है। खावे। अर सुई, छोटोड़ी सुई री नोक जेड़ा जेड़ा म्हारे तीखा दांत है। अरे। अर बे म्हारे जागा जागा जित्ता शरीर माथे रोम हुवे, इत्ती जागा हूं बांरो बे खून पिए। पिए। अर बे लोग किरावे, अरे हे माँ, हे माँ, दुख पावां। कारण पहली पाप करता तो मन में होचियो कोनी। वाह, वाह। अर भगवान है जको सहस गुणा मिलाई परो न पाछो बिणो पाप रो है जको भरणो भराया करे। करे। अब उणी टेम रे मायने राजा जनक विण जागा ऊभा दया करी रे, म्हारे रुकण वारो भलो होई, तो भाई मैं ही थोड़ो। दोस्तों, आज आपने बहुत ही एक अच्छी पौराणिक ज्ञान री बात सुणावां। तो आज री मेन बात रो टाइटल ओ है दोस्तों, कि जो भी पराई नारी रे संग सेवा करे और आपरे मित्र री पत्नी रे साथ रे मायने बदसलूकी करे और बिने साथ रे माय कुकर्म करे तो बिने भगवान कांई सजा दिया करे। और जो जीव हत्यावां करावे और जीव हत्यावां करावणी, गौ माता ने बेकदर राखे, माता पिता री कदर नी करे, तो बाने भगवान कौन सी नरक रे मायने भेजिया करे। तो इने बारे रे मायने राजा जनक और धर्मराज जी री बहुत ही अच्छी ज्ञान री बात है। राव जी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा सभी हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माता जी री, नूण प्रणाम और जय महादेव री, जय बाबा री और जय सिया राम। तो दोस्तों, आ सुणो, बहुत ही अच्छी ज्ञान री बात है। और जो चैनल माथे नया मेहमान हो, बे चैनल ने सब्सक्राइब जरूर करजो साहब। आप हूँ आ खास रिक्वेस्ट है कि आपरो एक एक सब्सक्राइबर म्हारे वास्ते बहुत ही अनमोल होया करे। तो इण वास्ते दोस्तों, आप सभी मित्रों रो सहयोग होवे तो इनो म्हारो चैनल भी आगे बढ़तो रेवे और म्हारो भी मन बढ़े और नित नई आपने अच्छी अच्छी ज्ञान री बातां आपरी सेवा में पेश करता रेवां। तो अब सुणो, आ बहुत ही अच्छी ज्ञान री कहानी। हुंकारो देवे गोविंद राम जी। तो गोविंद राम जी, देखो, कोई भी आदमी वो, अर चाहे भली जको खोटा कर्म करियोड़ा वे है, बिनो तो वो फल भोगणो ही पड़े। पड़े। जद कवि कह्यो है के है नी, काजी कलमां तू पढ़ेर कदेक कलमां मोड़सी, दांतण काटां बो हरि दफ्तर में छापे, तो माथो काटे बाने कुण छोड़सी? छोड़सी। तो विद्वान लोग कह्यो है कि ग्यारस अमावस पूनम रे दिन आपां है जको नीम रो दांतण तोड़ां तो ही गोविंद राम जी आपां दोषी बाजां। बाजां। क्यों अपणे सनातन धर्म में कई नेम राखणा पड़े। अरे। तो गोविंद राम जी, जीव बदलो हुया करे, बो चाहे भली 100 जन्म बीत जा, तो ही कदई बदलो छूटे कोई नी। तो इण आपां संसार रे मायने भगवान आपां ने भेजिया है, आपां मनुष्य देह धारण आया हां। अरे। तो दुनिया में कई अच्छा अच्छा काम है, भगवान हरि भक्ति करो, प्रथम तो माता पिता री सेवा करो, तो बाद में भक्ति करियोड़ी है जो कोई काम आवे। आवे। और हाथूं दान पुण्य करो, गौ माता री सेवा करो, चिड़ी कमेड़ी ने चुगो देवो। देवो। पण अब बिना मतलब री बात, पसवाड़े पड़ियो बोझ, मत हीणो माथे लियो। कई कई एड़ा आदमी बैठा है। अरे। तो गोविंद राम जी, आज इण बात रो म्हारो केवणो मेन तात्पर्य ओ ही है सब मित्रां ने। बताओ। के भाई कई कई लोग देखो अपणे जो सनातन धर्म रे मायने एड़ी बातां है के भाई इण बात रो दोष लागे, इण बात रो है जको बहुत ही महापाप लागे। लागे। अब आपां तो है जको कोई एड़ो धन पशु वे बो बोपारी ने नी दां, नी अपणे घरे धनपित है राखियोड़ो पालियोड़ो है नी। अरे। अब कई है जको अड़ोसी पड़ोसी रे वेन बिचे दौड़न जान कई, ले रे भाई हाल हूँ थारे हाथे हाल, अर बिने वे पाडा ऊभा होदो कराई दूं, तू ले जा थने ढंगूं दिराई देऊं। अरे। तो ओ पसवाड़े पड़ियो बोझ है जो ओ पाप ओढ़णो बहुत ही खराब हुया करे। खराब। और कई लोग काई करे गोविंदराम जी के गाय राखे और गाय राखे उण टाइम रे मायने। अब देखो स्वार्थ रे वास्ते गौ माता ने है जको आपां पाळां हां। और वा गौ माता बहुत ही, मतलब देखो कितनी पर उपकारी वे के गौ माता रो छंगार काम आवे और गौ माता रो गोबर काम आवे। आवे। और गौ माता दूध देवे, बिनो है आपां दही बणावां, बिने मथन माखण बणावां, तेरवो रतन घी बणे है। बणे। और बाई गोविंदराम जी गाय बूढ़ी वे, अर मुंडा मूं दांत पड़ जावे, अन ब्यावण थक जावे। अरे। उण टेम रे मायने ले होटो लारे पड़े रे भलाड़िया गुदड़िया जा रे भाईड़ा, तो घोड़ो लारो ही को छोड़े नी। अरे। अब बा बूढ़ी हुई, 12 महीना रेई, 2 साल रेई, 3 साल रेई, एक बात है, कांटा 4 महीना ही रेई। वाह, वाह। अब उम्र भर तो बिनो दूध पियो, अर एन बिने मायने कमजोरी न बुढ़ापो आयो, न बापड़ी ने ढाणी बारे काढ़ दी। अरे। तो पछे गोविंदराम जी उण गौ माता री बहुत ही दुराई लाग्या करे। अरे। अर बा गौ माता पछे कांकड़ में जावे तो आगे कंटीला तार न बीजा न झटका मशीनां न कई लागोड़ी। अरे। अर बेड़ी बूढ़ी कमजोर गाय रे एक बार झटको लागे न कोई खाई में पड़ जा, अर पछे बिन जीवती ने बे कुत्ता तोड़ तोड़ न बिनी बुरी हालत करे। करे। तो ओ एक बहुत ही बड़ो महापाप है। के कारण कई लोग तो एड़ा है कि माता पिता री सेवा नी करे तो बे तो पछे गौ माता री सेवा करे ही कठूं, बांरो स्वार्थ मिटिया पछे उण गाय ने बारे काढ़ देवे। तो इणी प्रकार और इणी तरीके माथे आ एक बहुत ही अच्छी राजा जनक री बात है। क्या वो सर? तो एक समय री बात है गोविंदराम जी, देखो राजा जनक वैदेही बहुत ही महान भगत हा। अरे। तो राजा जनक आयु परवाणे और आप है जको आपरो शरीर छोड़ परा और सीधा बैकुंठ री है जको तैयारी कर लेवे। अब बैकुंठ री तैयारी हुई उण टाइम रे मांई विद्वान लोगां रा कहणो है, अर के गोविंद जी धर्मराज जी ने ठा पड़ी। पड़ी। ओ हो हो, पृथ्वी लोक रे मायने अर मिथिला नरेश भगवान जेड़ा भगवान रा जीव राजा जनक। हाँ, हाँ। और आप है जको आज शरीर छोड़ दियो है, तो धर्मराज जी है जको आपने केवूं आपरा गुप्तचर भेजिया है। अरे। अब धर्मराज जी रा फरिश्ता आया विमान ले परान, अर आय परान है देह जको बैकुंठ राजा जनक ने लेन रवाने होया। अब बे फरिश्ता आया उण टेम रे मायने, अर धर्मराज जी आदेश दियो राजा जनक री बा आत्मा ही। बताओ। तो बिण आत्मा रो पाछो है जको राजा जनक रो रूप बणाई दियो। बणायो। अब उठूं विमान रे मायने है जको राजा जनक चाले, राजा जनक को रे भाई थे? के म्हाने धर्मराज जी भेजिया है और मैं धर्मराज जी रे आगे काम करां, चित्रगुप्त म्हारो नाम है। बस। और मैं जको कोई भी धर्मी आत्मा वे बिने लेवणे वास्ते मैं जाया करां। जावां। और जो पापी दुष्टी हत्यारा वे बाने बे जम है जको बांरो पछे रूप ही बड़ो खतरनाक भयानक रूप है। होवे। अब बे चित्रगुप्त ले परा राजा जनक ने विमान रे द्वारा न बेता बेता आपने केवूं, अर बीचे मार्ग रे मायने गोविंद जी जोर जोर हूँ किलकारियां री आवाज आई। अब कोई तो केवे रे खावे रे खावे, कोई कह रे बचावो, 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 हाय त्राय मचियोड़ी। अरे। अब बा हाय त्राय मचियोड़ी न हाको वियोड़ो अणगिणत रा लोग जोर जोर हूँ बठे कूके है। कूके। के राजा जनक है जको बा धर्मराज जी रा फरिश्ता ने कह्यो रे भाई, अर थोड़ो थारो विमान ढाबो। अरे। अर ओ हाको केरो हुणीजे अठीने जीवणे हाथ ने। वो हुणो। ए देखन बोलिया, ओ राजा जनक, आप तो बहुत ही भगत हो। अरे। और महान दयावान हो, गुणवान हो।